biharmasti.in राजा जू से मंगाए सुनते हैं जी का हो अरे भोलो करे सुनबा बेसन हटाई छोड़े देलऊ से राजा जू से मंगाए नहीं सुई दवाई न पैदा करी गरमी में काजी गरमी में मैदा फायदा करी हो गरमी में अरे खा लो हम ना खाए म्यूजिक बाय आर्या शर्मा डॉक्टर से हमरा तो माना बा बिछुआ तो खाए के खाना बा अरे इहो बिछुए ह खा जा बुझाइए से हमरा तो माना बा बिछुआ तो खाए के खाना बा नहीं साइड इफेक्ट न पैदा करी रउए जाना तनी गरमी में का हो गरमी में हो गरमी में मैदा फायदा करी हो गरमी में ओहो गरमी में मैदा फायदा करी हो गरमी में अरे खा लो कहतनी ना खाए biharmasti.in कृष्णा पे दर्दिया प्रमोद जी रहुआ से बारे अनुरोध जी मान जाइए ना बाटे मजा पूरी ना ता पूरी हम खियाईते ठीक बा सरधा तोहार हम पुराईते कृष्णा पे दर्दिया प्रमोद जी रहुआ से बारे अनुरोध जी तोहरा देही में एनर्जी के पैदा करी रउए ढेर जाना तनी गरमी में हो गरमी में मैदा फायदा करी हो गरमी में अरे ना जी गरमी में मैदा फायदा करी हो गरमी में अरे भोलो करे सुनबा बेसन हटाई छोड़े देलऊ से राजा जू से मंगाई नहीं सुई दवाई न पैदा करी गरमी में काजी गरमी में मैदा फायदा करी हो गरमी में अरे बा गरमी में मैदा फायदा करी हो गरमी में अरे बाप रउए ना माने biharmasti.in